अरे के अल्लाह ताला बढ़ा के रखस लाहौल भला कोबर एगो लड़की भी नरमुंडा भैया सुभान अल्लाह अपना बड़की बहन की यहाँ के अपना नरमुंडा दीदी की यहाँ गइल बिया सही बात गोलू जीजा जी से मिले हां दीदी के देह भारी भइल बा हां जी तो सोचला कि भाई खानो पान करे खातिर केहू चाहिए नहीं सही बात ए बबुआ हां हमरा के गुंडा से बोली नरमुंडा भैया कह दी यूट्यूब हो हां ना कोनो खराब शब्द थोड़े हो ना सही बात सही बात। चल ई खराब शब्द कलाकारी के भाव होला कुछ कुछ करे वाह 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 भेड़ुआ भैया लड़की हितई में गइल बिया हां तो गांव भर के लड़का जब जाने ले सो कि एगो सवांग आइल बा हितई में हां तो साफ काम धंधा छोड़ के हां बाबूजी पूछे हैं कि बबुआ कहाँ जाता रहो तो जाता लाइन मारे हां और उ जाता बाकी बाबूजी से का कही का कही आवत तनी आवत तनी मौका देख के जे कुकुर ने खस में थांग अब बाकी उ जाता जात अब बाकी कही जे आवत तनी 10 रुपए के नोट को अच्छा मोबाइल नंबर दिले बड़ी कैसे कैसे 62,999,529 सही बात बाकी एको दिन उठौली ना हां एक दिन रसूलपुर चट्टी पर भेटैली वाह वाह रसूलपुर चट्टी पर चट्टी किने भेटैली चट्टी किने तो लइका कहता का का उजल बाबा कैसे कहता बाबू अरे बस गइल दिल में गलल मुश्किल में बस गइल दिल में गलल मुश्किल में अरे बस गइल दिल में गलल मुश्किल में बस गइल दिल में गलल मुश्किल में कि हमारा दिलवा के धड़कना कइलू हो हमारा दिलवा के तेज धड़कनवा कइलू हो नंबर देलू बाकी ब्लॉक कइले बार उठावत नहीं थी ओहे लइका कहता का कि अरे ध्वनि तोहरे कारण मनवा लागत नहीं खे काहे तू सपना होइलू कि अरे ध्वनि तोहरे कारण मनवा लागत नहीं खे काहे तू सपना होइलू हो जौना साउंड को हम गावत तनी दीपक साउंड फतेहपुर जिला छपरा यहाँ सुशील ऑपरेटर बड़े हमारे बड़का भैया बड़ी सुंदर साउंड माई सरस्वती के कृपा बन रहो अति सुंदर तू ही हो ज्योति सिमरन दोनों नाम हो आवत तो बता दे करो कि हमार नाम ही हो दोनों जनी के चेहरा के लेखा हम भुला जाइले अने त गर्दन में आधार कार्ड लटकौले रखो आईडी प्रूफ लइका कहता है सिमरन कैसे कैसे हो अरे 4 दिन खाती खाते खाते हे हितई में आई के चली गइलू दिलवा के पागल बनाई के अरे 4 दिन खातिर हितई में आई के चली गइलू
बनाई के चली गई दिलवा के पागल। बनाई के अब तू ही बताव तोहरे से पूछता नहीं। बोलो बोलो अरे बोलो का कोरी जी की मारी अरे बोलो का कोरी जी की मारी ए जान हमर लेके तू जना गइलू हो। ये जान हमर लेके तू जनवा गइलू हो। ए मैडम वाह तोहरे खातिर कहतनी का कि अरे धन तोहरे कारण मनवा लागत नइखे काहे तू सपनवा भइलू हो। भाई बरसात के दिन बा जामुनों के बात ना सुना जाई तो दुखे होई। सही बात कह कुछ हमार भैया मिले छले बड़ा बा 4 गो गीत बा वो टॉपे टॉप बा। ए बाबू बोलो बोलो अरे होई जदी जय के ससुरावा देई के महुरावा अरे जय हो ये देई के अरे जब ले न मिलबू होई ना सबूर हो। सुनो अरे अपन तू गोलू के कर जनी दूर हो कर जनी दूर हो कर जनी दूर हो तारा लायक गीत नहीं खे हो यही से मुंह चमकाव करू कान से सुनो करू यही से नहीं खे बुझा भेजा से सुनबू तो बुझाई। दिल से सुनो दिल से अरे जब ले न मिलबू होई ना सबूर हो अपन तू बोलू के कर जनी दूर हो कर जनी दूर हो कर जनी दूर हो। ए बाबा तू ही बताओ बोलो कि दिल में करार बा तोहरे इंतजार बा दिल में करार बा तोहरे इंतजार बा कि हमार आफत में डाल के परना गइलू हो। हमार आफत में डाल के परनवा गइल बड़ू कहा तू ही बताओ कि अरे ध्वनि तोहरे कारण अरे मनवा लागत नइखे काहे तू सपनवा भइलू। बहुत सुंदर हम चाहते हैं कि यूपी में छैले बड़े लोग बिहार में भी छा जाए। सुंदर होला कि हीरोइन के भाइयों मजा लेते हैं। सही मार फाट पिटाला बबुआ तारा फिल्म में क्लाइमेक्स ना होखे होला क्लाइमेक्स होला
प्रोड्यूसर रुपया लगावे ले हाँ बाकी गीत इतना सुंदर हो जाला वाह वाह कि गुंडो अपन रोल भुला जाए वाह वाह वाह